अमर प्रणय गाथा लोरिक चंदा वो प्रणय गाथा है जिसकी खुशबू छत्तीसगढ़ से शुरू होकर पूरे हिंदुस्तान में फैल जाती है। ये छत्तीसगढ़ का वो अमर इतिहास है जो इतिहास के पन्नों में दर्ज हो गया है। छत्तीसगढ़ में एक बड़ी भ्रांति है इसे लेकर के कि लोरिक और चंदा एक उढ़रिया कथा है। ये भ्रांति पूरी तरह से गलत और झूठा है। क्या यदि ये उढ़रिया कथा होता तो देश के अन्य राज्यों में क्यों गाया जाता? सन 1793 ईस्वी में दाऊद इब्राहिम ने लोरिकायन नामक महाग्रंथ की रचना की, जिस ग्रंथ में इतने पन्ने हैं कि हमारे मानस में आठ खंड है, वैसे ही उस लोरिकायन में 18 खंड है। दाऊद इब्राहिम के बाद इस देश के बड़े-बड़े लेखकों और विचारकों डॉक्टर हजारी प्रसाद द्विवेदी, महावीर प्रसाद द्विवेदी, पंडित जवाहरलाल नेहरू, महात्मा गांधी जैसे अनेकों विचारकों और लेखकों ने अपने विचार व्यक्त किए। यहां तक हिंदुस्तान के बाहर विदेश के लेखकों ने भी इस पर किताबें लिखी। बताया जाता है कि रायपुर जिला के रीवा नगर ग्राम में लोरिक रहता था और चंदा एक राजकुमारी, आरंग के राजा महर की बेटी थी और लोरिक एक साधारण ग्वाला, गायों को चराने वाला। दोनों के बीच प्रेम तब उत्पन्न हुआ जब लोरिक चंदा को गौना कराने के लिए जाता है। चंदा डोली में बैठी है और लोरिक आगे, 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 आगे चल रहा है। चंदा के मन में भी एक कौतूहल हुआ जो हर एक नवयुवती के मन में होता है कि विवाह के पूर्व क्यों न अपने उस होने वाले पति का दीदार कर लूं। मन मचलता गया, मचलता गया और आखिर चंदा ने डोली से घूंघट हटा दी। जैसे ही घूंघट हटाई, उस महापराक्रमी लोरिक को देखते ही रह गई। यौवन की दहलीज पर खड़े दोनों लोरिक और चंदा एक दूसरे को देखती रह गए। दोनों एक दूसरे की आंखों में समा गए और यहीं से लोरिक और चंदा का प्रेम शुरू होता है। आइए, आपको इस प्रेम गाथा की ओर ले चलें। छूटे लकड़ी म मोर बढ़ई रोवय रागिनी, अउ छोटे डोली म ए किसान हो, अउ छोटे पुरुष म तिवई रोवय रागिनी, डोले पीपर कस पान हो। अउ बड़े लकड़ी म मोर बढ़ई गरजय रागिनी, कि बहरा म गरजे किसान हो। अउ बड़े पुरुष मा तिवई गरजे रागिनी, कि राखे सभा म पति लाज हो। जय महामाई मोह बाके तोर, अखरा के गुरु बैताले तोर, 64 जोगनी सुमिरौं तोर, तोरे भरोसा बल गरजौं तोर, तोरे ले गोरो गुमाने तोर, तोरे खड़ा गीत गावौं तोर, आल्हा भरस दाई जावौं तोर, गुरु मार झन खावौं तोर, लख चौरासी देवता तोर, डूमर के दीदी परेतिन तोर, बोर के दीदी चुरैतिन तोर, मुँह के मुँह मा मोहनी तोर, आँखी के वो सत बहनी तोर, सुमिरौं संत समाजे तोर, पइयाँ लगौं दाई पइयाँ तोर, पइयाँ लगौं गोर पइयाँ तोर। अरे जउने समय कर बेरिया मा वो लोरी गावत हवय चंदा, लोरी गावत हवय भैया, लोरी गावत हवय रागी, लोरी गावत हवय रानी। मोरे बोली के खुशबू, मोरे भाखा के जादू, उही बोली म भैया, उही भाखा में राजा। मेहा गा के सुनावौं, मेहा बोल के बतावौं, मोरे धरती के किस्सा, मोरे भुइयां के गाथा, उही किस्सा में रागी, उही गाथा में रानी। मेहा गा के सुनावौं, मेहा बोल के बतावौं। ये राजा महर कर बेटी ये वो लोरी गावत हवय चंदा, लोरी गावत हवय भैया, लोरी गावत हवय रागी, लोरी गावत हवय रानी, लोरी गावत हवय रानी। ये जहा दिन बोले मोर चंदैनी, मोर बरगिनै वो। हे! ए बलहीरा! हे, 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 हे! या! हे, हे! ए बलही! बता लोरिक, मैं कोन हरों? तैं हा चंदा कस लागत हस। अउ कोन हरों? अउ राजा बावन के पत्नी। अउ तोर कोनो नो हों का? मोर, मैं कहाँ गाय गरुवा के चरवाहा, अतेक बड़ राजकुमारी, भला मोर का लगबे? अच्छा, मैं तोर कोनो नो हों ना? हाँ, हाँ। गौना कराए बर काबर गे रहेस? गौना कराए बर गे रहेंव। ये गांव बस्ती वाले मन कहिस कि लोरिक, गौना के बेरा निकलत हे अउ बावन नइ हे, जा, एक दिन बर उधारी के दूल्हा बन जा। अउ बन गेंव तेमा मोर का गलती हे चंदा? सरबास गलती करे हस लोरिक। जे दिन ले तोला देखे हवं ना, हाँ। तोर मया म गरी कस मछली फंदा गे हवं। काबर हंसी ठिठोली करथस चंदा? तोर घर में पलंग सुपेती अउ मोर घर खोंडरा खटिया म ढेकला मन बिलबिलावत हे। अतेक बड़ राजकुमारी, का तैं वो खोंडरा खटिया म सुतबे चंदा? तैं भला संग म रहिबे त नींद कइसे नइ आही लोरिक? देखत हव गा, इही ल कहिथे मया में अंधरी। चंदा, हमर घर बिहनिया ल उठ के झउहा भर गोबर ला बीने ल पड़थे। अतेक बड़ राजकुमारी, का तैं गोबर ला बीनबे? तैं भला संग म सिखाबे ते बीन लेहूं लोरिक। देखत हव गा, गोबर ल बीन लेहूं कहाथे, जेन कहिबे तेन ला। देख, देख, हमर घर चुटकी भर नून अउ सूखा मिर्चा में बटकी भर बासी ल खाय ल पड़थे चंदा। का तैं बासी ल खाबे? मया करइया मन जहर ल घलो खा लेथे। का तोर खातिर मैं हा बासी ल नइ खा सकूं लोरिक? आहा, बासी ल खा लूं कहाथे। देख चंदा, अउ तोर ददा राजा महर ह कहूं जान परही ना, त हम दूनों झन ल ठाड़ आरा में चिरवा दिही। ददा ल झन डरा लोरिक, मैं हा ओला मना लूहूं। देख चंदा, ये जमाना बैरी हे चंदा, बैरी हे। ये जनम में तोर मोर मिलन नइ हो सके चंदा, नइ हो सके। ये दुनिया वाले मन के का हे लोरिक? अच्छा। दो चार दिन म सब मोला भुला जाही। छोड़ ना लोरिक, थोड़किन बांसुरी तो सुना दे। आहा। गजब दिन होगे तोर बांसुरी के धुन सुने। देख चंदा, बांसुरी तो सुना दूं, फेर एक शर्त हे चंदा। का शर्त हे लोरिक? एक का, तोर हजार शर्त ला माने बर मैं तैयार हंव मोर राजा। आहा, तैयार हस? देख, मैं जइसे ही बांसुरी सुनाहूं ना चंदा, तुरते तैं घर चल देबे। का? मैं तोला बने नइ लागों लोरिक? अइसन बात नोहे चंदा। कहाँ तैं राजा महर के बेटी राजकुमारी हंव, मैं अहिरा के जात, गाय गरुवा के चरवाहा। तोर मोर मया ला ए गांतापार वाले मन स्वीकार नइ करे चंदा, नइ करे। तोर ले रूपवती ये दुनिया में कोनो नइ हे। तोर रूप ला देख के ये अगास के चंदा घलोक लजा जाथे। सिरतोन कहत हस लोरिक? हाँ चंदा, नइ पतियावस ते आ देख ले, आ चंदा देख। ओ देख चंदा। चंदा ओ चंदा, पुन्नी के तैं चंदा। चंदा ओ चंदा, पुन्नी के तैं चंदा। थुमकत आबे मोर गाँव मा, मैं हा बदनाम। ओ चंदा, मैं हा बदनाम होगे गाँव मा। चकोर मोर चकोर, मयारू मोर चकोर, चकोर मोर चकोर, मयारू मोर चकोर। बदरा बन आए मोर गाँव मा। मन मोर नाचे माया छाँव मा, हो राजा, मन मोर नाचे माया छाँव मा। झिलमिल सितारा के लुगरा मैं हलाहूँ, मोंगरा गुलाब के गजरा पहिनाहूँ। झिलमिल सितारा के लुगरा मैं हलाहूँ, मोंगरा गुलाब के गजरा पहिनाहूँ। ठुमकत आबे मोर गाँव मा, मैं हा बदनाम होगे गाँव मा। ओ चंदा, मैं हा बदनाम होगे गाँव मा। दुनिया ले अलग अपन घर बनाबोन वो। मया पिरित के गीत लगाबोन गा। दुनिया ले अलग अपन घर बनाबोन वो। मया पिरित के गीत लगाबोन गा। अमर मया हे हमर नाव मा। मन मोर नाचे माया छाँव मा। ओ चंदा, मन मोर नाचे माया छाँव मा। चंदा वो चंदा, पुन्नी के तैं चंदा। चंदा वो चंदा, पुन्नी के तैं चंदा। ठुमकत आबे मोर गाँव मा। मैं हा बदनाम होहूँ गाँव मा। ओ चंदा, मैं हा बदनाम होहूँ गाँव मा। ओ चंदा, मैं हा बदनाम होहूँ गाँव मा। ओ चंदा, मैं हा बदनाम होहूँ गाँव मा। ओ राजा, मन मोर नाचे माया छाँव मा। लोरी, लोरी। चंदा। का होगे लोरी? ये मोर ददा के भाखा कस लागत हे। अब मैं का करों लोरी? तैं हा ये डिलवा के पीछू म लुका जा। आ जल्दी। हाँ, हाँ, इही मेर, इही मेर चंदा। ए मेर, ए मेर, एती, एती। नहीं, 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 चंदा। एती ददा देही। एती आ, एती आ। हाँ, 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 नहीं, नहीं चंदा, ओती ददा देही। हाँ, हाँ, हाँ। जतका बेर मया करे के बेरा होथे, ये डोकरा हा टप ले आ जाथे गा। काला बताबे, देखय झन के जीव जंजाल हो जही। लोरी। काय ददा, काय गा? कते डहन हवस बेटा? अरे मैं ते गांता पार के गरुवा ला चरावत मैं रहे। तोला खोजत खोजत थक गेंव गा। थक गे हस? हाँ बेटा, ये दे डिलवा में रह, एक कनिक आराम करन तो दे। ओही डिलवा म गा? हाँ बेटा। देखत हो, ओही डिलवा म जाहूँ कहत हे। अब तो पोल खुल जाही तइसे लगथे। ए ददा! काय बेटा, काय? अरे वो डिलवा म झन बइठ। काबर? भूरी बिच्छी मन बिलबिलावत हे ददा। ये दे, एकरे सेती केहेंव मैं। हाँ, मार दिस। कनिहा कोबर ल टोरबे तइसे लागत हे बेटा। ए ददा। काय बेटा? कइसे आए हस तेला बता ना। ए बेटा, हाँ। काला बतावंव? हाँ। मोर चोंगी माखुर जम्मो सिरा गे हे। सिरा गे हे? हाँ। अउ ये दे, हाँ। आज गढ़गौरा के बजार हे। बजार त हे ददा। हाँ, त मोर चोंगी माखुर ल ले आबे कथंव गा। हाँ, हाँ, दे न पइसा ल ददा। ये दे। दे, दे, दे। एक। अउ ये 2 आना। 2 आना। 3 आना। 3 आना। 4 आना। 4 आना। अउ ये 5। 5 आना, हाँ। 5 आना, 5 आना। ले, ले, मैं जावत हूँ ददा। जा, जा। जात हों ना? हाँ। ए लोरी। काय ददा? तेह जाए बर तो जाबे बेटा। हाँ। लेकिन जिही पाँव जाबे अउ उही पाँव आबे। अरे त का मैं दूसर के गोड़ में आहूँ गा? हाँ, ले जा, जा, जा बेटा, जा। हाँ, ले त, जात हों मैं। ए ददा! अउ का होगे गा? अरे ओ कारी ओ बलही गाय नहीं गा? हाँ, हाँ, हाँ। पटेल घर के। पटेल घर के। हाँ, अब्बड़ हरही हे, बने छेंकबे ओला। लोरी। हाँ ददा। बरदी चरावत चरावत बेटा। हाँ। मोर चुंदी पाक गे। पाक गे। अउ आज ओ करिया गाय अउ बलही बछिया ल नी छेंके सकहूँ। छेंक डरबे ददा। ले जा ते हाँ, बेटा। हाँ, ले जावत हों ददा। ले जात हों बरदी चराए बर। ले जा। ले दवई, ले दवई, मुसवा दवई, सांप दवई, बिच्छी दवई। ले ए मुसवा दवाई ले, दवाई ले, दवाई। इही ह बजार के आरो मिलत हे। नड्डा पापड़ हर एक मान, नड्डा पापड़ हर एक मान, नड्डा पापड़ 10 रुपया, 10 रुपया। हाँ। हेलो। ले, ले चोंगी ले, माखुर ले, चोंगी ले। हे दे, इही चाय गढ़गौरा के बजार गा। ले चोंगी ले, माखुर ले, चोंगी ले। देखथंव। हाँ। ले चोंगी ले, माखुर ले, चोंगी ले। ए जी चोंगी वाले। काय जी? ये बता। हाँ, हाँ। ये मोर ददा कठौतिया ह तोरे मेर ले चोंगी बिसावत रिहिस का? अच्छा, ते ओखरे लइका अस का जी? हाँ, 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 हाँ। तभे ओखरे मुहरन में दिखत हस। हाँ, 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 हाँ। अच्छा, ये बता, ये चोंगी माखुर काला कहिथे गा? एला हाँ। चोंगी कथे। चोंगी। अउ एला माखुर कथे। माखुर कथे। अच्छा, ये बता चोंगी वाले, हाँ, हाँ, हाँ। का का दाम हे तोर चोंगी के तेन ला? चोंगी के? हाँ। ये चोंगी के हाँ। 1 आना। 1 आना। हाँ। अउ ए चोंगी के हाँ। 2 आना। 2 आना। अउ ये चोंगी के हाँ। 3 आना। 3 आना। देख, रेट ल त बता देस। हाँ। फेर कते माल सबले बढ़िया हे, तेन ल मोला बता। ये माल बढ़िया हे जी, 3 आना वाले ह। त मैं कइसे जानहूँ जी, 3 आना वाले बढ़िया हे कहिके? अरे, पीबे त तो जानबे। त मोला पीहे बर नइ हवय। त मैं नइ पियाहूँ जी। अउ कहीं होही थोड़े। अरे, कुछु नइ होय ना। पी के देख। देख भई, गांतापार वाले मन गवाही देहू कहीं होही त। अरे, कुछु नइ होय। सुनत हव दाई हो, गवाही देहू नहीं। हाँ, फेर मोर जीव ह तो धुक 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 करत हे। ले गा, वो एला पीबे नहीं। हाँ। सब तोर धुकुर धुकुर खतम हो जी, चल पी एला। हाय, कहीं होवय झन भगवान। कुछु नइ होय। एकलौता बेटा हंव अपन बाप के। हाँ, एकरे सेती। हाँ, हाँ। बउपरा चोंगी माखुर बर भेजे हे, कहीं होगे त। हाँ, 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 हाँ। ये तो घुमासी घुमासी लगथे गा। पीबे त नइ लगही जी। हाँ, संभाल के। ये तो नसा म पटिया गे रे। चलो रे, बत्ती आय जर भइया, चलो भागो रे, चलो, चलो, भागो रे, भागो, भागो, भागो रे भइया, भागो ना रे, कइसे करथव रे, चलो। जा रे, जा रे, सुवना लोरिक ला धनी ला कहि आबे संदेश। जा रे, जा रे सुवना रे मोर, जा रे, जा रे सुवना रे मोर, लोरिक ला कहि आबे संदेश, धनी ला कहि आबे संदेश। जा रे, जा रे सुवना रे मोर, जा रे, जा रे सुवना रे मोर, लोरिक ला कहि आबे संदेश, धनी ला कहि आबे संदेश। कुटनीन डोकरी रहिथे कहिके। ओकर ले बड़े कुटनीन कोनो नइ हे कहिथे। जात हंव, विकरे तोर जाके अपन पीरा ला सुनाहूं। मल्लिन दाई, ए मल्लिन दाई, नइ सुनस का वो? अई, कोन अस वो? कोन अस? कोनो काम बुता करत रबे ततकी बेर रांड़ी मन के चूरी उतर जाथे। कोन अस वो? कोन? चंदा हरों दाई, चंदा। चंदा अस? अई, काकर घर के चंदा अस, कइसना चंदा अस वो? राजा महर के बेटी राजकुमारी चंदा दाई। अई, राजा के बेटी अस बेटी? हव दाई। अई, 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 नानपन के देखे रहेंव वो चंदा, अतेक बड़ हो गे हस बेटी। हव दाई। आ बेटी, आ वो, मोर गरीबिन घर आ बेटी। ये चंदा। हाँ दाई। कइसे आ हस बेटी? लोरिक बरदिहा ला। अई, अई। लबारी मार के बला लाना हे दाई। अई, ओ दावना के गोसइया ला वो। हाँ दाई। अई। अउ तोर बर पांच ठन मोहर घलो लाए हंव दाई। पांच ठन मोहर लाए हस बेटी? हाँ दाई। देखा तो वो चंदा, राजा घर के मोहर कइसना होथे बेटी, देख लेतेंव वो। अई, पांच ठन मोहर हे दई, राजा घर के वो। ये चंदा। हाँ दाई। मैं तो जनम के लबरी हंव बेटी। ये गांव के एक आगर एक कोरी टूरी टूरा मन ला उढ़रिया भगाय हंव। फेर का कहूं वो चंदा? ओला कबे? हाँ, यही। हमर घर डोकरा हा। हाँ। दूसर घर के गाय। अई। अउ दूसर घर के बछरू। अई। लाय हे कबे। गाय हा बछरू ला पियावत नइ हे। अई। ओला दुहे के बहाना बलाबे दाई। अई, अतकिच बात हे बेटी? हाँ दाई। ये चंदा। हाँ दाई। यहा दे गांव भर के मन देखत हे बेटी। एक तो मैं अइसने बदनाम हों चंदा। जा बेटी, ओ दे अंधियारी कोठा हे ना। कोन मेर दाई? ए दे पीछू में वो। हाँ दाई। उहें जाके कलेचुप बइठे रबे बेटी। मैं वो गरौना कहूंचो होही वो, ओला खोज के लाहूं बेटी। जा दाई, जल्दी, मोर जीव तड़पत हे दाई। लागथे बेटी, लागथे वो। महूं तोर उम्मर में रहेंव त महूं ल लागे चंदा। जा, ले जा बेटी, चुपचाप कोंटा में बइठे रबे वो। अई, बजार ह उसल गे हे दई। फेर ए गरौना ह पिए खाए पड़े हे ओ। आजकल पियइया खवइया मन के ठिकाना नइ रहय, कतका बेर रेंग देथे। रा तो दई, देख लेथंव, देख लेथंव वो। हावे वो, हावे, हावे। अरे लोरी! अई, छटपटई दई। अरे उठ ना रे गरौना। अरे उठ ना रे लोरी। अरे उठ ना रे बेटा, मोर गाय ला कोन दुही रे? अई, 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 अई। उठ दई। तो तोर गाय ल कोन दुही? हाँ बेटा। तोर घर बाड़ू कुकुर घलोक नइ हे, अउ गाय कहाँ आगे डोकरी? हाँ, तोरे गरौना, तोर बबा ह बिसा के लाय हे बेटा। बिसा के लाने हे? हाँ हो। कतका म बिसाय हे डोकरी? अरे, पाँच ठन मोहर में रे गरौना। पाँच ठन मोहर कहत, देखत हव, ए लबरी डोकरी ला, मोहर ह राजा घर होथे, अउ ए खड़बुसरी डोकरी ह कहाँ ले मोहर पाही? अरे सुन न रे। सिरतोन बता डोकरी। अरे सुन न रे बेटा। हाँ। 3 दिन होगे रे। 3 दिन होगे? गाय ह बछरू ला नइ पियाथे बेटा। नइ पियावत हे? हाँ। अब बछरू ह पोट, पोट, पोट करत हे रे। अरे। अब कोनो बछरू मर जाही न रे। नहीं, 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 नहीं। पाप लग जाही रे गरौना। अइसन झन कहा डोकरी, अइसन झन कहा। अरे त चल न रे, चल बेटा, लउहा लउहा चल रे लोरी। देख डोकरी, हाँ। गाय अउ बछरू ह ना मोर धरम हे। अई। जियत अउ मरत ले मैं अपन गाय अउ बछरू के सेवा करहूँ। बेटा, हाँ रे। आज तैं गाय अउ बछरू के नाव ले हस ना, तेखर सेती तोर संग जात हँव। त चल ना रे। नहीं तोर असन लबरी डोकरी संग नहीं, मैं पाँच जनम में नहीं जाते हँव। अई चल ना बेटा, चल ना रे। ले चल त डोकरी। ले चल रे। लउहा लउहा रेंगबे बने। गिर गे नहीं। चल ना बेटा। ए दे आगे रे लोरी। आगे। आगेन बेटा, आगेन रे। तैं मोला जल्दी दोहनी दे डोकरी। आई। हाँ, अउ बता कोठा ल कहाँ हे तेन ला। रहा तो रे। हाँ। थोकन थिरा तो ले रे बेटा। अरे मोर मेर बेरा नइ हे डोकरी, त फट ले दे दुहना ला। अउ गाय दुहूँ मैं ह झट ले। आई सुन ना बेटा। हाँ। मोला तो लगथे रे। हाँ, काय लगथे डोकरी? ये गांव के मन मोर गाय ला कारू नारू कर दे हे बेटा। ये गांता पार वाले मन कारू नारू करे हे। हो। अरे तैं काबर फिकर करथस डोकरी? अरे सुन ना रे गरौना। ले बता। ये बेटा। हाँ। गाय ह झचकथे। झचकथे? चमकथे रे। चमकथे? अहो। अच्छा। त मैं ह कसैली अउ भभूत देथों बेटा। अरे जान ला ना, त फिकर झन करे कर डोकरी। लोरी के मंतर मारथे नहीं, त कइसनो कारू नारू रहे, फर्र ले उड़ा जाथे। हाँ। अरे सुन ना रे बेटा। ला डोकरी, ला, ला, ला। ए दे रे। हाँ, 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 हाँ। बने फूंक झार लेबे बेटा। दे, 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 दे डोकरी। अउ 2 किलो दुहबे रे। अरे तैं काबर फिकर करथस? अरे सुन ना रे गरौना। बोल, बोल डोकरी। मैं ह महटी में बइठे हँव बेटा, कोनो बइठे रहा, बइठे रहा। कोनो नइ आय रे लोरी। हाँ, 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 हाँ। जा। जा, जा, जा। जा, भीतरी कोठा में हाँ, बेटा। हाँ, हाँ, हाँ। बंधा हे रे। हाँ। लोरी जब मंतर मारथे नहीं, तो कइसनो मरखंडिन गाय रहय, 2 किलो के देवइया ह 5 किलो दूध देथे। हाँ, ये तो बाँचे नहीं गाय ह आज मोर बर। कहाँ हस रे मरखंडिन गाय? हाँ। ए, नइ बाँचे रे। ए, डोकरी! डोकरी! अरे, जान तो रे। अरे, कोठा म तैं मसान पोसे हस का वो? हाँ, तोरे भोकवा करौना। ए बेटा, हाँ, हाँ। कोठा अंधियार हे, तेकर सेती लागिस होही रे। त उही ला आघू ल नइ बताय रहितेस डोकरी। गाँव भर में आज जेचकी कराय ल जाथों, चार झन के बीच में तैं मोला टोनी धरत हस रे। जा ना बेटा। हाँ, हाँ। जा बने फूंक झार लेबे रे। लबारी थोड़े मारत हस डोकरी। जा ना रे गरौना। हाँ। मैं महटी में बइठे हँव बेटा। हाँ, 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 बइठे रहा। कोनो नइ आय रे। अरे बइठे रहा न डोकरी, तैं मुहाटी में जा ना। ले, ले। हाँ। ए दरी तो गाय ह बाँचबे नइ करे। कइसनो मरखंडिन रहय। लोरी के नई में जब बंधाही नहीं, त कोनो गाय रहय, चर्र, चर्र, चर्र दूध देथे। ए दरी त नइ बाँचे रे। ए डोकरी! आई, आई, आई। डोकरी! अरे, कइसे भूत धरे कस एकदम चमकत हस रे बेटा? तैं, हाँ। कोठा म मसान अउ परेतिन दूनो पोसे हस का वो? मैं मर गेंव दाई। जुच्छा डरपोकना हे वो। अरे बेटा, गाय ह बलही हे रे, चमकत होही। बलही हे? हाँ, सुन ना बेटा। हाँ। तोर बबा ह मंतर दे रिहिस तेला बने पढ़ ले न रे। हाँ, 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 बने बताए डोकरी। जा बेटा। हाँ, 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 हाँ। दुख ले दूबे रे। अरे, तैं फिकर झन कर डोकरी। मैं माटी में बइठे हँव बेटा। अइसन तइसन लोरिक नो हँव। कोनो नइ आय रे लोरिक। हाँ। जा बेटा। मोर बांधे, मोर गुरु के बांधे, मोर पार्वती शंकर के बांधे, धरती बांधे, आकाश बांधे, पताल बांधे, नदिया बांधे, नरवा बांधे, डूमर के परेतिन बांधे, बोइर के चुरैतिन बांधे, नदिया, नरवा, रूख राई, जंगल झाड़ी, डूमर के परेतिन, बोइर के चुरैतिन, कहाँ हस रे? अब तो नइ बाँचे। हाँ। या, चंदा, तैं? अउ गाय बछरू कहाँ हे चंदा? इहाँ कोनो गाय वाय नइ हे लोरिक। गाय वाय नइ हे? महीं ह गाय बन के तोर रद्दा जोहत रहेंव। अच्छा? कब आही मोर लोरिक ह? हाँ? अउ अपन मया के बंधन में बांध छान के मया के गीत सुनाही कहिके। देख चंदा, बेरा ढरे बर जात हे। अभी मोला घर जाना हे चंदा। आ न लोरिक, मया कर लेथन तहन चल देबे, अइसन बेरा फेर नइ मिले। देख चंदा, मोर गोसइन दौना मांझर मोर बाट जोहत होही। अउ मोर ददा चोंगी माखुर के अगोरा में मुहाटी म बइठे होही। देख चंदा, अभी मोला जावन दे चंदा, अभी मोला जावन दे। दौना बाट जोहत हे। अउ मैं बाट जोहत हों तेकर कोनो फिकर नइ हे लोरिक। अइसन बात नो हे चंदा, अइसन बात नो हे। मया के आगी तो मोर हिरदय में भभकत हे। फेर का करंव? ये जमाना बैरी हे चंदा, बैरी हे। मया करइया मन दुनिया के परवाह नइ करे लोरिक। अच्छा। बिरहा के आगी म जरत जरत मयारू सन परवान चढ़ जाथे। चाहे दुनिया वाले वही पगली कहत रहय। अच्छा, देख चंदा, दौना मोर गोसइन हरय। अउ एक म्यान में दू तलवार तो नइ रहि सकय न चंदा, नइ रहि सकय। तलवार जुन्ना हे तो तलवार बदल देना चाहिए लोरिक। अच्छा। म्यान में चमचमावत तेज धार वाली तलवार होनी चाहिए। आहा, देख चंदा, दौना मोर बिहाता हरे, अउ मया के बंटवारा तो नइ हो सकय न चंदा, नइ हो सकय। मया तो हिरदय ले होथे न लोरिक। हाँ चंदा। चाहे बिहाता हो या प्रेमिका, इतिहास गवाह हे। गवाह हे। कृष्ण संग राधा, राधा। लैला सन मजनू, मजनू। हीर सन रांझा, रांझा। अउ सोनी सन महिवाल। आहा। तैं मान जा न चंदा, काबर नइ मानस? आ न लोरिक, पासा खेल लेथन तहन चल देबे। देख चंदा, मोला ना तेंदू सार के लाठी, ए नोई अउ ए खुमरी समझ में आथे। तोर ये रंग रंग के खेल हे ना, मोर समझ में नइ आवय चंदा। तोला मैं हे ना लोरिक, हाँ? पासा खेले बर अउ मया करे बर दुनो ला सिखा दुहूँ। अच्छा। अउ नइ खेलबे ना लोरिक, हाँ। त तोला किरिया हे तोर बहिनी के। नहीं चंदा, मोला ये किरिया के डोरी में झन बांध चंदा, झन बांध। किरिया हे, किरिया हे, किरिया हे। नहीं चंदा, ये किरिया में झन बांध चंदा। तैं ह मोर से पासा म जीत जा लोरिक, तहन चल देबे, मैं तोला नइ रोकों। ठीक हे चंदा, अतेक कहत हस त खेल लेथों। फेर लउहा लउहा खेलबो चंदा। हाँ लोरिक, चल। चल चंदा। ए दे गोंटी रेंगाए ओरी चोरी, जिनगी म झन छूटय रे। ए दे गोंटी रेंगाए ओरी चोरी, जिनगी म झन छूटय रे। ए दे मया के डोरी, जिनगी म झन छूटय रे। ए दे मया के डोरी, जिनगी म झन छूटय रे। ए दे गोंटी रेंगाए ओरी चोरी, जिनगी म झन छूटय रे। ए दे गोंटी रेंगाए ओरी चोरी, जिनगी म झन छूटय रे। ए दे मया के डोरी, जिनगी म झन छूटय रे। ए दे मया के डोरी, जिनगी म झन छूटय रे। ए गा जंवारा, मोर पारा, गस्ती पीपर के हे छइहां। थोकन बोल ले बता ले, नैना मिला ले, ए गा अकेला जवइया। ए गा जंवारा, आ मोर पारा, गस्ती पीपर के हे छइहां। थोकन बोल ले बता ले, नैना मिला ले, ए गा अकेला रेंगइया। दोस्तदारी के चिन्हा झन बिसराबे, देवत जाबे रे। दोस्तदारी के चिन्हा झन बिसराबे, देवत जाबे रे। ए दे गोंटी रेंगाए ओरी चोरी, जिनगी म झन छूटय रे। ए दे गोंटी रेंगाए ओरी चोरी, जिनगी म झन छूटय रे। ए दे मया के डोरी, जिनगी म झन छूटय रे। ए दे मया के डोरी, जिनगी म झन छूटय रे। जिनगी म झन छूटय रे। जिनगी म झन छूटय रे। कोन जोही ला वो, ओ, बड़ा बिहनिया के निकले हे मोर लोरिक हा। अभी ले ओकर पता नइ हे। अउ कहाँ जाहूँ, कहाँ खोजहूँ, तइसे लागथे या। चार-पाँच दिन के मदही रिहिस हे, तेल मही बिलो डरे हँव या। उही मही ल बेचे कोखिन ही बस्ती डार जाहूँ, तभे मोर लोरिक के पता ह लगही वो। अई ले मही ले ला, मही। अई ले मही ले ला या मही। अई गातापार वाली मन मही साग नइ खाव का या? अई ये गातापार वाली रउतइन के मही नो हे वो। ये दौना रउतइन के मही ए। मार ला बोद्दा ठोमहा ढरऊ खाय असन लागही या। मार रांधिया मखना रमकेलिया चहकत ले खाहू या। अई ये बड़की, वो दिन तो मंगा रहे रोगही, कइसे नइ लेवत हस या? चिटपोट नइ करा दाई, देख ले खंभा तीरे बइठे हे या। अई ले ले निया। अई ले मही ले ला ओ मही। अई ये बड़े, हमर घर तोर भाई देखे हस ओ? तुही मन तो बस्ती म बइठे रथा चौरा म तहन, आ लोरिक बीड़ी पी ले, गांजा पी ले, माखुर पी ले, कि तुही मन, तुहरे मन सने बिगड़त हमर लोरिक हउ का ए? तइसने ये मन दुहे ल जाही तहने, आ लोरिक चाहा पी ले, बीड़ी पी ले, बरदिहा कि बइठार के राखथे। अउ अभी ले ओकर पता नइ हम कहाँ जान तइसे लागथे दाई। चारों मुड़ा ल खोज डरेन या, कोनो में नइ दिखत या। अई, नइ लेवा मही कोनो वो। ये छोकरा, मही ले ला न, तुमन नइ लेवा, तुमन नइ खा मही के साग। अई चल वो, इही रास्ता में मल्लिन डोकरी घर परथे या। अउ वो डोकरी हा पूरा नव भारत पेपर ताय हरी भूमि या। हाँ, पूरा ऑल इंडिया खबर रथे ओला। कोन कहाँ आवत हे, कहाँ जात हे, का खात हे, का पियत हे, सबके खबर रथे ओ डोकरी ला। ओकरे करा जाहूँ या, चौरा म बइठे रथे, हमर लोरिक सन बरदी ल छेकत आथव नहीं, त बइठ लेन बहू अइसे कथे या। एको दिन बइठे के मौका मोला नइ मिले। आज जाहूँ डोकरी घर, अउ मोर लोरिक के पता लगाहूँ ओकरे घर, उही बताही रांड़ी वो। अई लेवा मही ले ला ओ मही, ये मौसी, कस या, वो दिन तो मही मंगा रहे रोगही, हाँ? चिटपोट नइ करत दई, ले लागही कि के काकर का ले डरे हस या? चल वो टार। अई ले मही ले ला वो मही। अई ले मही ले ला वो मही। कस या, देख खदर कुरिया दिखत इही ताय डोकरी घर। राधई हाँक पार के देखाव कहाँ गे डोकरी ते। ये मल्लिन दाई घर में नइ हस का? वो! मल्लिन दाई, मंझनिया के बेरा डोकरी खा पी के सुते होही या। काबर? ये सोक जाड़ ह, वइसने जाड़ करत या मार। कन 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 जाड़ करत हो। एक कनी म बादर आवत हे, तुसार मारत हे, पानी गिरत हे। डोकरी हा तुसार मार दे कि घर में खुसरे होही या। अई, कोन अस वो? दौना अस बहू? हाँ, मैं दौना हरंव हो। अई, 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 मही बेचे ला हस बेटी? मही बेचे ला हंव हो। ले बने कर बेटी, जा बेच डार हो। कस या? अई। जा बेच डार कथस? हाँ। अ मैं तोर घर मल्लिन दाई लिही कि काय हाँ? अई, अई। त काबर नइ लेवंव कथस या? सुन न बेटी दौना। हाँ। जूड़ सर्दी में मोर तबियत ह बिगड़ गे हे बेटी। हाँ। डॉक्टर मन कथे डोकरी। हाँ, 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 हाँ। मही ला खाबे त ऊपर डहर रेंग देबे कथे दौना, नइ लेंव बेटी। तोला या? हो। कस या? अई। रा, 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 रा। मैं गातापार वाली बहिनी मन ला पूछथंव या, तुमन सच ला सच बताहू अउ झूठ ला सच बताहू। आय? ये गातापार के डोकरी डोकरा सियान सियान मन खटिया म पचत हे, ते मन मोर मही के साग ला खा टन्नक हो जावत हे। आय? अउ तोला कइसे मही दही साग ह नइ पचय या? अई सुन ना वो बेटी। कइसे या? मोर मशीन ल भगवान उल्टा बना दे हे दौना। अई? उल्टा बना दे हे बेटी। अतका बड़ संसार के मशीन ला भगवान एक बरोबर बनाए हे मनखे के, अउ ये डोकरी के मशीन ला उल्टा बना दे हे। काबर? ये संसार के स्टील बॉडी हे, ये लोहा बॉडी हे, लोहा बॉडी हे। काबर? एकर मशीन उल्टा जल्दी जंग खाथे। हाँ। ऐ सुन ना बेटी। काय? घर में एको पैसा नहीं हे दाना, नहीं लाओं बेटी। कस या, बबा कहाँ गे हे या? ओ कुची ल धर के उही डान मुड़ा ल गे हे बेटी। अई, त उही बबा छतकिहिस मोला भेटिस रस्ता म त। अई। दौना, ये दरी मही बिलोबे बहू, त तोर कका दाई हा मही दही साग खाय के सौंख मरत किहिस, या तन में हाँस डरेंव या, या बुढ़त काल मही दही खाय के सौंख मरत कहिके, वइसना नोहे बहू, अइसे किहिस हे। त लेग जाबे किही त लाने हंव त ले ले निया। नहीं लंव बेटी, मैं उधार बाड़ी काकरो नहीं खाओं दाना। उधार बाड़ी नहीं खास? नहीं खाओं बेटी, नहीं खाओं वो। सुनत हच हो? हाँ। ते उधार बाड़ी नहीं लेवस ते झन ले हो। अई। मैं तोला फोकट में एक लोटा मही ल दिहां या। अई, फोकट के नहीं पचे वो बेटी। अई। नहीं पचे दाना, नहीं पचे वो। ये हा एकदम सती नारी, सती अनसुईया, सती सुलोचना पार्वती। काबर? ये जोते भुइयां खन नी खाए, फूटे बांधा के पानी नी पिए। इही चंदा सुरुज ला राखे दुखा हे, तभे ये धरती टिके हे, गांता पार बस्ती हे। हाँ। अई सुन ना वो। काय? ते कइसे मोर असन लिगरी लागथस दाना? सुनत हच हो? जान बेटी, ओ सरपंच पारा सरपंचिन ह पूछत रहिस हे। तोला कहत रहिस या? हव। अई, सरपंच घर बड़े बड़े गाय, बड़े बड़े भैंस हवय, त वो सरपंच घर काय करही या? ओमन तो दूध ला चंडी देथे सोसाइटी में। सुनत हस दाई? अई, का होगे बेटी? ते पैसा में नहीं लेवस, उधार में नहीं लेवस, नहीं फोकट में नहीं लेवस। ते झन ले दाई, मोला मंजूर हे। हाँ। बड़े बिहनिया के निकले हंव हो। अई, अई। ये बस्ती ल किंजरत, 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 किंजरत मोला अई। अइसन पियास लागत दाई। अई, अई। मोला एक गिलास पानी दे देते, तहन में चल देतेंव मइके। अई, ये बेटी दाना। काय? 3 दिन होगे बेटी। का या? हड़िया कुरेरा मन जुच्छा परे हे, एक बूंद पानी नहीं हे दाना। तोर घर या? अहो। जा ना बेटी, उही डान बेचत पी लेबे वो। इही ल कथे वो, जरी रांधे झिके बकवाय। हाँ? तुमन बताहू भइया हो, तहू मन बताहू बहिनी हो। मनखे हा 8 दिन ले अन्न नइ खाही त रहि जाही, नइ रहि जाही गा? हाँ? बता बड़की रहि जाही नहीं या? हाँ? अउ मनखे 1 घंटा कोनो पानी ल पिए नइ रहि त रहि हो बड़े। बता, तैं डोकरी के चाल ला देख, हाँ? एला पियास लागत होही, त ऊपर डहर कोकिया चिरई अइसन मुंह ल अइसे, आह! अइसे फार देथे, एकर पियासा बुझा जावत होही या? ले भल बता। अई जा ना बेटी, उही डान बेच लेबे अउ पी लेबे वो दाना। सुनत हच हो? हाँ। ते हेर के नइ देवस ते झन दे दाई। अई। ते दुवारी ल घुच रंधनी खोली के, अई। हम हेर के पीबो, घुच। अई, घुच कइसे ना या। गरीबिन घर? घुच ना या। अई, अई। घुच, घुच, घुच। अई, कइसे घुच, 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 घुच। अई, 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 चल दिस का दाई? देख पाही त मोर 12 बजे। ये डोकरी। अई, वाह, नहीं। डोकरी। का होगे बेटी? कस या? हाँ। तो रंधनी खोली म गे, हाँ। अई। अउ वो खिड़की लगे तेकर ओ पार कोठा हे का या? कोठा हे बेटी, कोठा हे वो। हाँ? त उही कोठा में काय मनखे सही खुसुर फुसुर, खुसुर फुसुर, खुसुर फुसुर। अई। काय काय मनखे सही आवाज आथे या? जुच्छा भकली अस वो दाना। कइसे या? ओ सरपंच घर के बन बिलवा ह 3 दिन होगे माड़ा बना हे बेटी। अई तोर कोठा म बसेरा कर ले हे या? आहो। हाय। कस या? अई। सरपंच घर बड़े बड़े बियारा, बड़े बड़े परसार, बड़े बड़े ट्रैक्टर ओला खोली हे। अई। त वो बन बिलवा मन वो उहाँ जगह नइ मिलिस या? तोर कोठा म आके बसेरा कर ले हे या? हाँ बेटी। सुनत हच हो? हाँ। अतका बड़ होके मोर उम्मर ला दाई। अई, अई। कइसना बन बिलवा तेला आज ले मैं नइ देखे हँव या। तोरे घर के बन बिलवा देखतेंव कहत रहेंव या। नइ देखे हस बेटी? नइ देखे हँव। नइ देखे हस? हाँ, हाँ। जा ना बेटी, गली में कतको बन बिलवा मन किंजरत रथे, वो देख लेबे बेटी। त कस या, हाँ। तोर घर कोठा म बन बिलवा खुसरे हे, त मैं गली के ला काबर खोजे ल देखे ल जाहूँ या? अई, अई। तोरे घर के बन बिलवा नइ देख लिहँव या? अई ते कइसे मोर असन लागथस दाना, जा ना बेटी, जा ना वो। त कस या, ते दुवारी ल काबर छेकथस, घुच ना रस्ता में देखे ल जाहूँ या? अई ते कइसे, घुच ना या। जबरदस्ती हे का वो? घुच, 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 घुच ना वो, देख, घुच ना या। कइसे जाबे? जबरदस्ती हे का? देखत हस या डोकरी के चाल ला या। आय, दुवारी म सुत गे, कइसे जाबे कहिके या, कतेक चाल एकर वो, कतेक चाल वो। ये मोर मारे कहाँ जाही बोचक के वो? हाँ? एकर मुर्दा रेंगाहूँ, एकर छाती टोरा, एकर लहू नहावा, तोर लाली धोवा, तोर बंदा ला भूखा कर। आई, आई, आई। अरे, दाना। फुटहा डिस्पोजल, पानी पाउच, चन्नी छेदा, तोर मैं कहूँ, आई, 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 ए दाना, ए दाना। का होगे? तोर पाँव परों बेटी, मोला मत मारो। आई। तोर पाँव परत हूँ दाना। हाँ, पाँव परही तान छोड़ दी का? तोर आई, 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 कैसे करथस दाई? आई, आई, आई। तोर मुर्दा। ए दाना, मोर दाना। का होगे? का होगे? मोर छर्रा कटोरी हा छरिया गे बेटी। तोर छर्रा कटोरी फूट जाए, तोर अरा पूठा बैठ जाए, तोर चक्का छरियावत ले मारहूँ रे। तोर सत्यानाश ल कर। आई, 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 जाना, आई, आई, आई। कहीं नहीं बताओ रे। हाँ। आई, मत मार, आई, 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 आई। एकर खेत ला मसक के मार दव का वो? एकर खेत ला आई, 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 आई। एकर परान ला लिहँव आज वो कहीं हो वो। के के झन के डौका लइका छोड़ाही वो? के के झन के घर ला बिगाड़ही हे या? हाँ? बस्ती में कतका झन के घर के डौका लइका नहीं छोड़ाए होही? काकर घर ला नहीं बिगाड़े होही? काकर टूरी टूरा लोढ़े या नहीं भगाए होही? मारे एक पहरो भगवान के नाम लेतिच, एकर कुटनी चाल अभी नहीं गे, देख, हाँ? अउ ये कहत रे। आई, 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 बेटी। आई, आई, आई। अउ अरे लोरी। देख, आ ना रे रोगहा। कहाँ के लोरिक आगे वो? हाँ? कहाँ के लोरिक आगे? देख, लोरिक, लोरिक कहत रे। ए बेटी, मत मार बेटी। हाँ। तोर कहीं नहीं बचावाँ रे। आज तोर ओनार पारिहूँ रे। आज तोर मुर्दा रेंगाहूँ रे। तोर खटिया रेंगाहूँ रे। तोर चूरी उतारहूँ रे। तोर लाली धोहूँ रे। किसमिन। अरे आ ना रे, अरे लोरी बचा रे बेटा। तोर सत्यानाश करहूँ रे किसमिन आज रे। अरे तो जगदम्बा मार डाल। ये गातापार के बस्ती में तोर रोना ल पारिहूँ आज रे। तोर रोना ल। तोर कहीं नहीं बचावाँ रे। हाँ। अरे आ ना रे, अरे रोगहा। आई, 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 मर गे दाई। हाँ। कतका तोर चाल हे, कतका तोर चाल हे। अभी ते मलिक। आई, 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 आई। तोर कहीं नहीं बचावाँ रे। कोनो नहीं बचा नहीं, गाँव मन घलो देखते हो। गाँव मन का छोड़ाही, का छोड़ाही, का छोड़ाही, का छोड़ाही। का रेंगावाँ, तोर खटिया रेंगावाँ, तोर छाती तोड़ा किसबिन। दौना, ये का होगे? डोकरी ल काबर मारत हस तैं ह? काबर नहीं मारहूँ मैं ह? अउ मर जाही त? मर जाही त काय होही? पाप नहीं लगही तोला? मोला? हाँ? अई, काबर? ये रोज रामायण, भागवत, गीता, पुराण, मंदिर, देवाला, चरणामृत बांटत हे। ये मर जाही त मोला पाप लग जाही। अइसना ल मारे में पाप नहीं हे। ये डोकरी ल मार दूँ, मर जाही, ते सरग, ते सरग, नरक में जगह मिले भगवान घरे ला, समझे? हाँ, ते कहाँ हस तेला बता। भागो दाई। मोरे म कहीं गलती नो हे दौना। हाँ, कहाँ आ रहे? डोकरी मोला गाय दुहे बर बलाए रहिस त आए रहेंव दौना। हाँ। हाँ। अउ गाय ल दुह डरे में जावत रहेंव। दुह डरे? हाँ। त अतका बेर अउ का करत हस तैं ह? अब ए दत गाय ल दुह के जातेच रहेंव त तैं आ गेस खब ले। अई, अतका बड़ो मोर उम्मर ला होगे गा, फेर ओ डोकरी घर कइसना गाय बछरू तेल में लात नहीं देखे हंव। फेर कइसना कहाँ गाय लाने हे गा? कइसना गाय लाने डोकरी ह? गाय मरखंडीन हे दौना। मरखंडीन हे? त? अई, देखे मरखंडीन हे कथे या। झन जाबे। बरदी चरावत चरावत आज मोर उम्मर ह पहा गे वो। जे गाय ल दुहे नहीं सकत जमना, अउ बांधे नहीं सकत, अउ मोला घर में बलाए लावय। चल तो दमना, वो ठाकुर घर के गाय मन ल दुहन नहीं देवत हे, बांधन नहीं देवत हे, अइसे कहिके वो गाय ल मैं बांधंव अउ दुहंव अउ ढीलंव, त जो कइसना गाय तेल मैं नहीं देखे सकिहंव या, आय? तेला देख, ते घुच रस्ता ल घुच। ते रस्ता ल घुच, ते रस्ता ल घुच, ते रस्ता ल घुच कहाथंव ना, ते रस्ता ल घुच कहाथंव ना, घुच, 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 घुच। ए जगदम्बा ह त लहू पी डरिस रे। अरे तोर मुर्दा रेंगावां, तोर खटिया रेंगावां, तोर छाती ल टोरांव रे किसबिन, हाँ? ए दादा। मोरे आदमी, मोरे आदमी, मोरे आदमी, मोरे आदमी दुहाय बर रे, मोरे आदमी से दुहाय बर, अब मेला कइसे दुहथंव तेला देख। देख तो ना, मोला मार झन नहीं ते। नहीं ते काय कर लेबे ते, हाँ? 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 काय कर लेबे, काय कर लेबे, काय कर लेबे, काय कर लेबे ते, रे? आज अतका बड़ राजा महर घर के बेटी कहत लागे वो, नाक ह कटाय त भोर फरा सलामत किसबिन के, सरम नाम के चीज आज ते मोला मुटका मुटका मारत हस ना दौना। खाथों। काय कसम खाथस? तोर गोसइया लोरिक ला तोर आँखी के आघू म मुड़निया भगा के नइ ले जाहूँ, त मोर नाम राजकुमारी चंदा नो हे। आहा। परान नइ बाँचे रे ददा। देखत हव वो, मोर गोसइया ला मोर आँखी के सामने म तो उड़हरिया भगा के लेगबे। महूँ रउतइन दौना कहत लागय वो, छोड़ देबे दूसर के धोखा ला। अभी धर के मच्छा तोर चिन्हा नइ मिलही, कहाँ जाबे ते, हाँ? मोर आँखी के सामने में कइसे मोर गोसइया ल उड़हरिया भगा के लेगथन, मैं देखथंव, चल तो भला। लेगहूँ। नइ लेगन दंव मैं, हाँ। लेगहूँ। नइ लेगन दंव मैं, हाँ। नइ लेगन दंव। ए ददा। नइ लेगन दंव मैं, हाँ। नइ लेगन दंव मैं। लेगहूँ। कइसे लेगबे ते? नइ लेगन दंव मैं। नइ लेगन दंव मैं, हाँ। लेगहूँ। नइ लेगन दंव मैं। नइ लेगन दंव मैं। लोरी, मोला छोड़ के मत जा लोरी, मैं तोर बिना नइ जिए सकंव लोरी। लोरी, ते मोला छोड़ के कहाँ जात हस लोरी? मोर सुरता कइसे तैं भुला गे रे, मोर सुरता कइसे तैं भुला गे, मोर सुरता कइसे तैं भुला गे रे, मोर सुरता कइसे तैं भुला गे। कलप कलप के काया करिया गे, कलप कलप के काया ये रिहिस लोरिक अउ चंदा के अमर प्रणय गाथा। लोरिक अउ चंदा छत्तीसगढ़ से जाए के बाद एक चतुरंगनी सेना के गठन करथे। अउ गठन करे के बाद धीरे-धीरे अतेक राज्य ल जीतथे अउ विस्तार करत-करत ओह कलकत्ता के पास जेन कौरव नगर हे, वो कौरव नगर ल अपन राजधानी बनाथे, जहां से देश के आठ राज्य, वर्तमान में उत्तर प्रदेश, बिहार, बंगाल, उड़ीसा, झारखंड, मध्य प्रदेश, छत्तीसगढ़ सहित आठ राज्य में ओकर शासन रिहिस हे, जेकर स्पष्ट प्रमाण हे। अउ 12 बछर तक शासन करे के बाद एक दिन लोरिक के मन में एक प्रश्न आथे कि अतेक बड़े साम्राज्य, धन, संपत्ति, वैभव, सब कुछ तो है, पर शांति काबर नहीं है? ये मन अशांत काबर है? तो कहिथे कि काबर अपन डीह डोंगरी में ना चल दन। अइसे सोच के लोरिक अउ चंदा एक दिन ये छत्तीसगढ़ के पावन भुइयां के माटी में फिर से आथे अउ यहीं लोरिक, चंदा अउ दौना मांझर तीनों अपन जिनगी ला सुग्घर बिताथे। यही लोरिक अउ चंदा के असली कथा हे, जेला आप सबके सामने हमन देखाएन। आप सब ध्यान से सुनेव, देखेव अउ हमला पूरा सपोर्ट करेव, सहयोग करेव, ओखर लिए महतारी के कोरा परिवार आप सब ला नमन करत हे, हृदय से आभार प्रकट करत हे। सबो कलाकार मंच में आ जाओ परिचय के लिए। एक छोटे से वो जानकारी बता दंव कि ये जेन छत्तीसगढ़